जेकॾहिं तव्हीं चओ था अदा असीं बेवस आहियूं त तव्हीं बेवस आहियो, बिल्कुलु बेवस। अदा असांजी वाह कान्हे त बिल्कुलु तव्हांजी वाह। कंहिं माण्हू चयो आहे त जेको माण्हू चए थो त आउं मथां हाराए वञा, उहो हाराए वियो। उनखे विढ़ण जी ज़रूरत कान्हे, उहो बिना विढ़ण जे ई हाराए वियो। जंहिं सम्झो त मथां आउं हाराए वञा, उहो वियो। हीअ दुनिया उन्हनि जी आहे जेके चवनि था त असीं खटंदासीं, अॼु न त सुभाणे न त परीं, जेतिरो बि टाइम लॻो, जेकी बि करणो पियो। जेकॾहिं असांखे आसमान जे बुलंदियुनि ते उॾामणो पियो त आसमान ते वेंदासीं, जेके असांखे ज़मीन जे ऊन्हाईअ में पैनाइनि में पियो पवंदासीं। हथें चकें कातीअं घुड़िजी वेंदासीं, तलवारूं रुगो न, तोपूं न, चक बि। हथें चकें कातीअं, तंहिं करे सभई हथियार